ये तो मोटे तै बहुत ज्यादा बाबू। देखो बेटा। देखो के बाबू, इब भी शक सै के? अरे न्यू कहैं रे स्याणे आदमी, घर नै बहू आले जब जाणिए। ठीक है, बहू तो आवेगी। और बेटी, ब्याह में 5-6 लाख के कपड़े ल्याइए खूब। या मरवाओगी भाई। क्यों? 5-6 लाख के कपड़े, आड़ै कोए दुकान खोलनी है आपने? ठीक है बाबू, भाई तै बाहवै हैं तो परे तै लाऊं नी। ले आओगी, या के बावली सै, इतना के ले आओगी। अरे मोटा, माँ, ये तो बात बता, ये बात तो आए लिया, मैं म्हारे धरां जाते ते धरूंगी, आड़ै रुक जाऊं? ना ना, उड़ै जाइए, मेरी पैंट शर्ट नहीं लाओगी, बढ़िया बढ़िया लाइए। अच्छा। हाँ। और ते लाना पड़े? ए बेटी, टूम ठेकरी, चप्पल जूती बेरा ना के के ल्याणा पड़ै ब्याह में तो। अर फिर तू नणद ल्यावै तो की है? तीसरी, इतने मोटे की नणद हूँ ते मैं। ए मेरी बावली बेटी, मोटे की नणद कोनी तू, बहू की नणद कोनी के? अच्छा, तो फिर न्यू ते ना माँ पूछते। हाँ। फिर तो बात बता बाबू। हाँ। मैं थारे धोरै सामान लेत रहूंगी, तम ते देओगे मेरे ते? बेटा, एक बात बताऊं, तन्ने इतना सामान लेने की जरूरत है कोनी। हैं, मुंह दिखाई जो तेरी मर्जी है ना, वो घाल दिए। छोरी ने तो हम देवांगे, तू लेके थोड़ी आओगी, के कहेंगे तेरे ससुराल वाले? तू किमे ना करण दे, ल्याण दे ना। वो लेण दे थोड़ा खर्चा उस बटेऊ के भी। हाँ। बाबू तो बावला है, जितना ले आओगी ना, उसका डबल में ले आकर बावली। और के? हाँ। हाँ, तू मेरी जेब कटवा दे। तू कर देगी। 5000 की माला घालेगी तो 11,000 की घालणी पड़ै हमने बटेऊ को उल्टी। अच्छा, इसका मतलब 10 लाख रुपया अगर ब्याह में खर्चे धरूंगी तो 20 लाख रुपये लेतर जाने पड़ेंगे। ए बेटा। हम भाई सही कहे। या तो है बावली, इसने ना है ज्ञान क्याहें का। सुन के मेरी बात, अपने देखे देखे खर्चा कर लिए बेटा, मेरे पे इतने रुपये हैं कोनी। फिर तो है बाबू, मेरे पे भी तो नहीं थी, मैं सिस्टम करना पड़ेगा। अरे फिर ब्याह के रोज रोज हो, बताइए भी। ओ ले, मोटे का तो भी बहुत मुश्किल ते ब्याह होया है। मेरे पहले का। मारे नहीं करे। अच्छा, सॉरी। आदत ना गई, तू ब्याह घाल दिया हमने। ठीक सै तो माँ, फेर मैं जाऊँ अपने सासरे, लपिए का भी तो जुगाड़ करना पड़ेगा ना, इतने लपिए कित ते लाऊंगी? करना पड़ेगा। आए, एक बात बता मन्ने, वो बटेऊ पे भी न्यू ही हाथ चल रहे हैं के? ना बाबू, सब पर थोड़ी मारे गले पति ते, पति तो भगवान होए है। मेरी बेटी ने तो मेरा है। देख ले, तू लोग बोला। पाड़े कराया। चाल मैंने सौरिया म्हारे धरां। बुला लेने उसने। सो तो कोनी आया करे करने। बेइज्जती हो, हमारे दाने तो तम हो रहे हैं। कोई बात नहीं, न्यू करांगे, सुन मेरी बात। हाँ। ब्याह का टाइम सै, कार्ड भी दिया होगा ब्याह का। हाँ, छोड़ और छोरी ने छोड़ आओगा, एक बार बोल बतला लेंगे। ठीक सै तो। ठीक सै, चाल, मैं तो परे आवाज ऊपर कर लेंगे। तो परे डाल ले हूँ मेले। हाँ, घाल। हाँ, घाल ले बेटा। अब के कहती तू? 5-4 लाख रुपये पेड़ के लागे थे कि तोड़ तोड़ के ले दूंगा। मैं तो मजाक करूँ सूं। अरे मजाक में, तू तो मजाक करे, अगली साची समझ लेगी, कल तो मेरे लत्ते पाड़ेगी यार। हाँ, पाड़ेगी, इतनी बावली भी ना, जितनी बावली। अरे वो भी इसने कौन दे इतने रुपये? वो बटेऊ 5-4 हजार रुपये देगा इसने, किमे आप गैल लेके आवेगा, इसने क्या देता इतनी? माँ, तन्ने बटेऊ की आंगली पकड़वा दी, पोछा तो अपने आप पकड़ लेगी वा। ठीक है, बिरच की तो राशि हो जाएगी। कह तो दी, मुंह तो लिकड़ गई मेरा, मैं क्या करूं? ठीक। ठीक सै। कर दे उसकी तैयारी। तैयारी के, छोड़ आ, बैग में घाल गी कपड़े। ठीक सै जी, छोड़ आओ। और के, घलवा दे जा। वो कोटा में तो फोन आया था उसका। अरे बैठ जा इस कुर्सी पे। राम राम। नमस्ते। नमस्ते। ऐसे नमस्ते, देख। बैठा ना रहा। इसने तो आड़े बैठा, अरे तू उरे ना। जा रहने ना, बैठ। अरे ना, मैं बटेऊ धोरै बैठूंगी। बटेऊ धोरै पाछे बैठ, ठीक ना। अरे ताम है वो। बावली। मारती तो ना, पागल है। इतने दिन हम तो आए उधर ते, थप्पड़ मारूंगी क्या ते? अच्छा, जरूरी काम बताना था। हाँ, बता के जरूरी। एक बार इससे चा पानी की पूछ ले, माँ। मैं तो पी के आ रहा हूँ। ठीक है, मैं पहले लाई थी, इससे नुए था ना, तने। अच्छा, सुनो। बना दी थोड़ी सी बेटी। ना, ना, पीते हैं, डरता है। रोटी खा ली, रोटी मंगा रोटी दे। बन रही है। आ रखी रोटी, बन रही है। मन्ने तो तकाजा है, और इस बैग में ब्याह की चिट्ठी भी है। ठीक सै, वा भी काढ लियो। इसा के तकाजा है, न्यू ब्याह की चिट्ठी इस बैग में घाल दी यार, मैं मौसी काढ लियो। सुन ले भाई, इसकी सुन ले पहले। जरूरी बात करनी है, बा है ना भाई, तो लपिए चाहिए तो नहीं सारे। और तब बिजनेस हो गया, न्यू मान ले अपना तो घर में। बिजनेस है ना? बिजनेस न्यू हो गया, जितने लपिए इसते बा मैं लेते जाऊंगी ना, मेरा बाबू डबल करते वापस करेगा मन्ने। गाड़ी गुड्डी सारी बेच दे बेटा, घर घर बेच दे, दे दे। डबल क्या गया, तू क्या करेगी तो फिर से? बता, बोल नहीं, इतनी देर होती, बता तू, बता बाबू ने दे दी थी। कि महाराज जी न्यू कही थी कि बेटी जितना मतलब की छोरी करया करे ना, उसका डबल करके देणा पड़ेगा, अगर आपने देख के करिए। फिर ज्यादा क्यों करे, कम करना खर्चा अगला। कम ते करना है, जितना करे उतना डबल मिलेगा, तो 1 करोड़ कर दो, 2 करोड़ उल्टे मिल जाएंगे। पागल हो गई है उनका। चिंता। इनका तर भाई का। तो ना करना पड़ेगा सिस्टम। 1-1 करोड़ की बात करे है, सिस्टम की बात करे, 10,000 भी तन्ने कट्ठे कोन देखे। फिर तो हो जाए, इब देखूंगी, इबे तो जरूरत पड़ी है। पागल है। ठीक है मोटा, तेरे ब्याह में पीसे लेता रहूंगी, जितना सिस्टम बन गया उतने पीसे। अपने डबल करने की मशीन ला के उधर ने, क्यों जी? सच्ची तो। तो रहण दे, ब्याह ने एंजॉय कर ले, कि हम 10-5 हजार पीछे ले लिए मेरे पे। यो दे दो 10-5 हजार रुपये, 10-5 हजार रुपये में तो है। तेरी साड़ी सूड़ी सूट साट आ जाएंगे और के लेगी? 1 लाख रुपये का लहंगा लेत रहना है। तेरा ब्याह थोड़ी से बुआ। हे भगवान। अरे तो फूफा, भाई का बात तो है। फिर घर वाली खातर लेंगे, तू क्या करेगी 1 लाख का लहंगा का? 1 लाख का। वो डब्बा लगी थी, अभी तो सुथरी लग गई। और तू भी अपने नू तरिए कोट पैंट शेरवानी साली चीज तार तर लिए भाई। एक तो दोरी मेरे बटेऊ की भी मंगवा दियो तेरे ब्याह में। क्या मंगा दियो? और के गधे पे बैठेगा, घोड़ी की कहूँ? मैं क्यों बैठूंगा घोड़ी पे, गोबर? बटेऊ इन ते डरता गू। कितनी बार होगी तने बकवासबाजी कर देनी, घणी बार नहीं होगी है। लागी छोरन कोई गू, कोई गोबर है। अच्छा, बड़ी सानी, इब इतनी देर होगी तेरा सोरा करन लाग रहा, दोबर दू, तब ना बोली तू। दोबर दूं। फिर नु कही मेरी वो करे से, नकल है। तले। रहन देना माँ, क्यों मुंह लग गई इसका, तने मेरा दिमाग जिसा से। जिसा तिसा है, नू साफ। 20-20 लाख रुपये, करोड़ रुपये मांगा है बेटा, कितने देगा? तो डबल करते लाऊंगी ना बुद्धि। ए रुक जा, इसी बात। डबल होया करे के, तेरा दिमाग खराब से के? होएगा, मेरे बाबू उतरते देगा डबल। फिर नू लगाया जा डबल दो। और तीसरा। नू ही लगाया जा ब्याह में राजी खुशी बस, ठीक से भाई, जो रस्म हो करनी पड़ा है। और कौन सा पाँच चार तो साड़ी ले देंगे बेटा। पाँच चार साड़ी भी। अरे एक जोड़ा तेरे भाई का ले देंगे। और इससे, सुनो से, इसके तो ले रखे से, मैंने घणे ले रखे, और ले दूंगी एक जोड़ा सुथरा सा। पहन लूंगा। मैं आप लेकर रहूंगी, तेरी शॉपिंग मन्ने करनी है, पहन लूंगा। और मेरे घर में दाओगा तो मेरे पसंद ते कपड़े पहरेगा, मेरी भाई ले आएंगी। एक हले रंग की पैंट लाके देऊंगी, तोतिया रंग की, देख काई दी बहुत सुथरी। वो ही पहननी पड़ेगी इसने। हाँ, सही है। दरीन दरीन तो नहीं तोतिया रंग, दरीन अंग्रेज है। तोतिया भुंडा लगा, रहने दे। किसने दे दी, भुंडा लगेगा? मन्ने बेरा। तो तोतिया रंग कौन पहरया करे बेटा पैंट? मैं बताऊं पहलेगा। हाँ, मैं पहलेगा। तीस से तू दाम होता था इधर ना, तीसरी बाल होगी। चला जा। रोटी पर हाँ, लग रहा है। सही कह दिया, मैंने भी करना काम समझ, इसने छोड़ना आया था। छोड़ना आया था, उड़े रख ले रे। रुपये लेकर आऊंगी बांह में। उड़े 2 करोड़ ले आइए। ब्याह मंड रहा है। ए, 4 करोड़ की वो लाखी हो देन की उल्टी। तारा ब्याह मंड रहा है तेरा? ब्याह मंड रहा है मुझसे। फिर हम उड़े सामान लेके आ जा, क्या तेरे लेके आया अड़े? रख ले तेरे तेल चढ़ाना, उतारना। ए, मन तय किया बात थी, बा मैं उरे रुक जाऊं। फिर मैं मानू बोली, इतने पीसे भी तो लेकर आने पड़ेंगे, सिस्टम बिठाना पड़ेगा, 1 करोड़ का तर। मारे पीसे तो ब्याह कर लिए। हाँ। तो हमारे पीसे तो ब्याह कर। ठीक है जी। ना खा के ताले रोटी राटी तो ठीक समझी। संभालो। ठीक है। वो तो बेर ने रोटी खा के ताला दे, दोबारा खा लेगा, फिर लास्ट में पोती की निकलेगा। उसका पेट तो देख ले, कोड सा, 10 बार खा ले तो भी भूखा रहा हो। ठीक है, अपने सारी बात सोच दो, 1 करोड़ पे ध्यान दो, प्लीज। प्लीज, वेस्ट है, दोनों माँ बेटे मिलके 1 करोड़ रुपये तो रोज जल्दी दी देते हैं। तू अपना एक काम करिए, घर की बढ़िया साफ सफाई कर ले, बर्तन धो ले, मैं भी कर ले रिक्वेस्ट, है, कर ले सारा काम, जा, बहुत दिन मौज मारे। ठीक है। हाँ, रसोई का क्या था, जाके देख ले। के बवाल है भाई? ए माँ, के बेरा के बवाल है, भगवान जाने। इसे इनके घर के, इसने के बात बता दिया। 1 करोड़ रुपया। इस तई नू कही होगी ना भाई, छोरे जितने लगाया अगर उससे डबल मिलेंगे तने। वो क्या है करा है, उनने इसका ककड़े जिक्र कर दिया, इन्होंने नाश कर दी सब, गया पागल से तो। 1100 की तो माला घाल दे, हैं? ए माँ, माला मूला देखी जा, इस बात का पैंडा ना छोड़ा है। माला तो मैं 2100 की, 5100 की घाल दूंगा, या तो ना छोड़े इस बात का पैंडा ही। के करेगा तू, तू नू बता दे। किम्मे ना करे इसने, बड़ो बड़ो के नू ही कुछ ना है, नू पागल बनाओ है, ठीक से। 10-20 हजार रुपये ले ले अपना बस, तै भी किम्मे जिक्र ना करियो। मैं तो कुछ कर कर दे। जाके देख ले बरो के करेगी रसोई का। ठीक से, के करती हो रसोई में, खंडा बेच सकते हो आ। करने के दरिया है। छोड़ है भाई, क्यों छोड़ है बस। और आ गया? आ गया बाबू, और के। तावड़ा छोड़े बेबे ने? तावड़ा के छोड़े, बाइक कितना टाइम लग गया है, इसी बार राजस्थान में कोनी ब्याह रखी। अच्छा, के बोला बटेऊ और उसकी माँ के बोले? बोलने की तो बात और जांदे चालू होगी। अक 1 करोड़ रुपया का इंतजाम करो, मेरा बाबू 2 करोड़ रुपये देगा। हे भगवान, जिस बात का डर था ना, वो ही हो गया। इतनी माँ है ना, बेगन बो दे बे, मतलब, के जिक्रा करण की जरूरत थी उसका आगे? लाख मिलांगे तो 2 लाख देवांगे, न्यू करांगे, फलाण दगड़े। ये बात होया करे के, वो तो पागल सै, या और पागल होगी ये लिए। मेरी माँ ने तो बो दिए बेगन के बीज, तू अपनी गोज ने करड़ी कर ले बाबू इबे। कर ली भाई करड़ी, इतनी माँ के खड्डे खोदोड़े भरने पड़ेंगे मन्ने। रासे कर दी जान, न्यू कोनी दिखे भाई इतने पैसे कित आवेंगे। हैं, अगला टूम भी चढ़ानी बहू के, और खर्चे भी, पार्टी करनी, किते बाजा आले, किते टेंट आले, सौ ढाल के खर्चे मेरे पल्ले पड़ रहे हैं। और अगली उन्होंने कहा, बोला, 5-10 लाख रुपये लिया, ये डबल करके दे देंगे, बोल। और तो और, अड्डे पे उतरते के साथ न्यू बोली, एक बोतल पानी की ले ले। अरे बोले, अड़े तो पानी पी ले, कदे उड़े जाके न्यू कह मन्ने पानी ल्या दे। बोल देख ले, आपके घर में तो पानी प्या के राजी कोनी, बावली बूच कोनी लागती, वा मन्ने इसी स्याणी बहुत सै। तू कड़े जाओ था इबे? मैं तो एक बार घेर कानी जाके आऊँ, डांगरां ने बांध के आऊँ भीतर में। डांगरां ने तो मैं बांध आऊंगा, जा घर ने, क्यों गर्मी में दुखी हो? अरे तो आए हुए रोटी राटी खा ले, मैं तो रोटी खा के आया, हांड आया, थोड़ा पेट में भी फारा। हाँ, तो फिर वो हांड्या, मेरे चाचा रामफल कानी जाया। चल ठीक सै, मैं बांध के आऊँ डांगरां ने। ठीक सै, बांध आ, तौला आ जाइए। ठीक। और दे दे तेरी माता की खुशखबरी। मैं तन्ने करे है ना, वो बेगन बो दिया न्यू के, ये छोटी है तो है। तू दे दिए। सारी टूमां ले जाएगी उसका ना। सोण लाग रहा है। तू क्यों सोण थोड़ी दे है? तो खड़ा हो जा, इब तो बैठ गया, जद लूली बात करनी है। बात से कर लिए, थोड़ी देर रुक जाए और नींद पूरी कर लेते हैं, और माँ की बहुत अमल देन सी बात है, प्लीज बात कर ले, एक बार जरा हो दे। बता के बात? सुन, मैंने थोड़ा प्लान चेंज कर दिया। मैं न्यू तो हूँ, 1 करोड़ रुपये की बजाय 50 लाख रुपये दे दे, 50 लाख ले जाऊंगी, 1 करोड़ तो आप पे हो जाएंगे, बाबू देगा तब। मेरे एक बात सुन लो ना, इतना बुद्धि में के बढ़ रहा है, दिमाग तो लगा लिया कर बोलने तो पहले यार। तो घर देख, बारिश में सारा टपका है, इतने रुपयों तो घर नहीं बना लूं मैं, इतना समझ सका है। तो तित्ते ते भी सिस्टम करते ला दे 50 लाख रुपये। मैं तो तेनू तो हूँ, तेल दौलत रहे हैं। तू तो इस तरह का जन 50 रुपये लेने हैं, 50 लाख कितने होने बेरा है? दिशा 1 रुपया हो चाहे 50 लाख होए हैं, और 50 लाख में अलग तो है थे। तो बावली बात ना कर, समझा कर, बालक मत बना, ठीक है? तो भीख मांग ले के बाहर जाके? तू समझती क्या तो कोनी बात ना है? एक बात था, तने इस बात का बेरा रुपये हो मेरे धोरे, मैं नाटू तने, को नाटू ना, को नाटू ना। तो दे दिए भी तो ना। तो जरूरत कड़ा पड़ी है? तो इब जरूरत पड़ गई दे तो। तो इब जरूरत पड़ी जब 20-30 हजार रुपये की जरूरत है ब्याह में लुगाई ने, वो दे दूंगा। 20-30 हजार रुपये तो किराया भाड़ा लाग जाए है। किस जाएगी? सऊदी अरब जाएगी? ब्याह में जाऊंगी, फिर फुल्ला वाली गाड़ी में नहीं जाऊंगी, फुल्ला के लपिए कौन देगा? फुल्ला वाली गाड़ी में बहू आओगी उड़े तै, तू क्या करेगी बुआ? मैं भी बहू अपने घर ती। तो तू थोड़ी जाओगी। मैं ब्याह में कौन जाऊं के? ब्याह में जाओगी, फुल्ला वाली गाड़ी के मतलब है तो। इस धरती बहू तो फुल्ला वाली गाड़ी में जाए करे। वह नहीं बहू आया करे, वह आया करे फुल्ला गाड़ी। और समय मैं पुरानी हो दी है। पुरानी मतलब तेरा ब्याह हो ना, जब आया करे ब्याह पास तो कौन ले आया करे फिर बहू ने फुल्ला वाली गाड़ी में? ना मैंने ना बेला, साले ताम तो रूंगी, फुल्ला वाली गाड़ी में जाऊंगी। कोई ना, गाड़ी मैं मंगा दूं फुल्ला वाली बस। तू तीसरा मंगाई दे दे, आपे लाऊंगी जाके पसंद करते। आप तो चल पसंद करके ले आइए। फिर किराए के ऊपर थोड़ी जाएगी गाड़ी, तो खरीद कर लानी पड़ेगी घर ती। किराया जा रहा है, 5-6 हजार रुपये में चली जाएगी। ना, ना, धरती दादी, उरे बेइज्जती हो जाएगी। उरे रखूंगी गाड़ी घर के आगे खरीद है, मैं गाड़ी में आई हूँ। बोला। तेरा दिमाग हो गया खराब, ठीक है? तन्नू ही ना बेरा के करना, के बोलना है। तू नो बता दे, लपिए तो नहीं देता के 50 लाख? कितने ले आऊं तो 50 लाख रुपये? ठीक से, मेरी बात सुन ले, दाल में बैठूं, बाहर अगर तौन सा भी आ गया ना तारे, मैं गाल में बैठी लूंगी, जब तक भाई का बाहर नहीं हो लेगा इतने। थाले गल भीतर ना हो, 50 लाख रुपये हो ना, तो बाहर लेना दिए ना, बाहर ना आइए। तो एक बात बता मन्ने, 50 लाख हो नाटू तने, 1 रुपया कोनी मेरे पे किसा हुआ है। अपना खेती में किमें हो जा, गुजारा हो रहा है, तो बसण तो कौन दे? तो मैं तय दिन तेरे ते बाहर दाल में बैठूं, आ मत ना दइए। तो गाल में के रुपये बरसेंगे? बस गाल में बैठूंगी लूस के, दिखाऊंगी साले गाम ने। तो बुआ छात पर बैठ जा रूस के। छात पे किसने बेला लगेगा? बू घर तक काढ राखी लपिया खातर। किसने काढ रखी है? तन्ने। हमने थोड़ी काढ रखी है। तू एक आध लाग रहा है, बाहर गाल में बैठूंगी, सारे गाम ने बेरा लगेगा, लपिया कौन इनका भूखे नंगे, बू काढ दी करते। तेनू भी बता दी, 50 लाख मांगू ब्याह खातर। क्या ते बता दिए? तो? तो तरता। तो हमें बदनाम करेगी ये भी। बदनाम करूंगी। अच्छी बात कोनी है, समझे? अच्छी बात है, बाहर ना आ दिए बस। लेन भी तो नहीं आन लाग रा बाहर। नू ना सोचता बाहर बैठी है, ले भीतर ले जाऊं, तै देऊं, दे देऊंगा पीसे। भाभी, के बात? किस तरह बैठी है बाहर? किस तरह दे, इस तरह बैठी हूँ, जिस तरह दिखण लाग रही हूँ, ते होदा। ना, नहीं तो तू हांसदी हूसदी रह है। रूस ली हूँ मैं मालेदार तै। क्यों रूस रही है भाभी? अरे बैठ, फेर आराम ते समझाऊंगी। तने बेरा है, मेरे भाई का ब्याह है, उस मोते बेत आले का, देखा तने म्हारे इधर? हाँ, देख रखा है। उसका ब्याह है, तो उसका ब्याह में ते होया, पीसे मैं म्हारे धरणा दे थी ना, तो दम मेरा बाबू नू बोला, "ए बेटी जी, तू ए म्हारे धरने जितने लपे ब्याह में खर्चा तरे दी ना, उतने डबल तरते दे देवांगे उल्टे।" हाँ, दिया करे छोरी ने तो। हाँ, दिया तरे ना। फेर तो मतलब पक्की ए बात है। ते तो बात बता फेर। हाँ। मने नू तै दी तेरे भाई ते, मैं तो बढ़िया बिजनेस है एक महीने का। जितने लपिए देगा उतने डबल तरते दे देऊंगी। 1 करोड़ रुपये दे दे। देता तो ना। फिर मने थोड़ी समझी थी तो उसी तरीन तो मैंने सोची, 1 करोड़ रुपये तो कितने आंदे। तो मैंने नू तै दी, 50 लाख दे दे, 50 लाख दे दा, 1 करोड़ तो आप ही हो जाएंगे, इधर से लाऊंगी तब। 50 लाख भी ना देता। बात तो तेरी सही है भाभी, पर क्यों ना देता भाई? तेरा था बुलल, नू तो है, लोभी ली मैं तो, नू तो है, तो नहीं मेरे धोरे लपिए, 20-30 हजार लपिए ले दाने ले दा, बात औरत है, और तो नहीं मेरे धोरे बधाई, मैं कित ते लाऊं 50 लाख रुपये। भाभी, तन्ने तो बेरा है, मेरे बाबू का फाइनेंस का काम है, और बाकी रही तन्ने रुपया की जरूरत है ना, तो मैं करवा दूंगा। तो अगर बुलल बता रही, 50 लाख रुपये तो है ना देता बोला। सुन, मेरी तो सुन ले भाभी, तेरे घर की अगर रजिस्ट्री हो या कोई टूम ठेकरी हो, उसने गिरवी धर के ना रुपये मिल जाएंगे तने। रजिस्ट्री ते होए तेरे? मकान की। मकान के कागज। उधर ले जाना पड़ेगा। मकान के कागज होया करे जो जिसके नाम होया करे ना। अच्छा, समझे? फिर मकान तो म्हारी बुद्धि के नाम है, बुद्धि तो ना दावेगी पीछे लेन। तू खाली रजिस्ट्री करवा दे। कितने रुपये मिलेंगे? 20-30 लाख रुपए का जुगाड़ हो जाएगा। 50 लाख की जरूरत है। चल तो ये बात ना। देख लिए, कितने और तक कर लिए। हाँ, कितने और इतने तो सिस्टम होने लग रहे हैं। सही तो है, इतना और सिस्टम। और फिर नू तरूंदी, अपने बाबू ते धरते आऊंगी, दबा अपने बढ़िया है, वो तर लेऊंगी। मकान अपना। हाँ, मकान भी छूट जाए तेरा, हाँ, बस। किसे ने ना बेला लागन देओ इस बात का। ठीक है, तो बुलल, सांझ ने आऊं तेरे बाबू धोरे, तेरे बाबू ते इब्बे नू कह दिए, जाते पत्ती 30 लाख रुपए तैयार कर लेगा। ठीक है बाबू, कागजात लेते आई इब्बे मैं। ठीक है, कह दूंगा मैं बाबू ने। बढ़िया करया पी लिया, गाल में बैठ गई, गाल में बैठन ते लपिए तो आ गए। टकलू धोरे बैठी रहती ना तो लोए जाती, लोए जाती, लपिए आते भी तो ना। इतनी से तो बात करन की जरूरत है कोना, मरोर मरोर में धूम अपने पीते मिल जाएंगे। कढ़वा लिया बेटा रुपये? कढ़वा लिया माँ। कितने कढ़वा के लिया? 30,000 कढ़वाए हैं, 20 एक उन्हें दे दूंगा, 10 एक में किमे एक दो जोड़ी मैं ले आऊंगा। भाई, 30 के 30 उससे दे दिए, इब तक एक जोड़ी भी लत्ता कोनी ल्याई सै वा। किम्मे करो अर किम्मे ना करो, आप कोई खसिया कोनी इस बात तै। उसका ऊं बहम हो रहा है, कपड़े करे तो केगी माँ, 10 दिन हो गए, तन्ने देखी है, वा साड़ी लपेटे हांडे, नहाई ना धोई। भाई, आज तो नहाई होगी, भाई का ब्याह का कसूता चा चढ़ रहा है, दाऊंगी, दाऊंगी। और दाऊं बुद्धि में होली तार, ठीक से टकलू, दान लागिए दिला। नहा तो ले रे बेटा। नहान ते हो रहा है, 3 दिन हो गए बालिश में नहान तो लाद रहे। 10 दिन हो गए। फिर ते हो गया। लाम जी नहान लाद रहा, ये लस्ते में भी भीग जाऊंगी, बेला बालिश तो आएगी पक्का। शर्म भाई। है कि नहीं थोड़ी बहुत? किस ते? अब मेरे ते तो ने शर्म। पर पी ले जी, 30,000 रुपये कढ़वा के लिया था। तो ने तो रत्ता ले लपिया दी, मैंने 2 ले लाख। ये लपिया पे मैं थूक तो भी तो ना। के बात है, तू मर रहा थी, रुपये दे दो, रुपये दे दो। पेल भिखारन समझ ली के मलू थी तो। तो धनिया करोड़पति हूँ मैं, धनिया सिस्टम है मेरे धोरे। चुटकियां में लपिए नू दे नू तर दे हूँ मैं। बोला, और तने इधर तले लपिया दी। तो ठीक है, वो दे ने भेज दिए, वहाँ मैं आओ तो, ना तो ताल कर दे, कोई जरूरत कोनी। ना भेज दूंगी मैं न्यू कुछ बेटा, नहा के ना साड़ी बदल के फिर जा, अच्छी लागेगी उड़े गांव में। न्यू कह देंगे, "याए बांध के गई थी, अरे याए बांध के आ गई।" डट जा ना माँ, हाँ, बहुत बढ़िया लगे, जा। बस, तीत दान लागे, हाँ। काफी ज्यादा दान लागे। अब तू है कर लियो उड़े, कि मैं करना तना मैं कोनी आऊँ। ताल कर दिए फिर तेरे मिला के मोता पहला ना कर लेगा। कोई ना करवा दिए। बोल। वो मैं बात भेज दिए, बूंदा हो रहा, मेरी बेइज्जती हो भाई, याद है, ताला हो रहा है। और? दे। खुद ने दे ले, ला लो। हाँ, मैं तो हूँ ही तुंदल। ततल, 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 ततल। बोले भी सही ना दादा। मैंने तो तू दाते दाते चुपचाप चली जाऊं। हाँ, मैं भी सोचूं चुपचाप चली। मैं भी ना सोचूं। नहीं, कुट के जाएगी। अरे, कूद के जाऊंगी। बेटा, माँ, भेज दे ना। चुप रह तू एक बार। सुण, इस बिना तेरी उड़ै कदर कोनी होवै, न्यू कहेंगे बटेऊ कोनी आया, बटेऊ कोनी आया। बैल तदर तो नहीं हो, एतली ती तो बहुत धनी तदर है। अरे बैठ, तेरा होता बस स्टैंड पे बिठा दिया बस मैं, आजा। के बात, ब्याह में ना जाऊं तो मैं के बिठा के आऊं, जा। ताला जन हो बस मैं बिठा के, सीट तू आके आनी पड़ेगी। सीट के तेरा नाम होगी, जा, मिल जाएगी सीट, जा। अरे खड़ा हो लेना है। अरे तू बतेरी एक्टर है, एक्टिंग करे। चल ले, खड़ा ना हो, मैं नू देना दी ताला जन हो ले। छोड़ दे बेटा। ये खसमाना पहन दिया माँ तन्ने भी। चल। के बोल के तो सुनाई कोनी, उड़ै देखण गए जिद माथा बांध दी म्हारे, या तो तक भैया। मेरे पे बदन दुआओगी तू। बोलते। तू क्यों है? तू मतलब बुद्धि। नशा में। अच्छा, तू थोड़ा तम हाथ लाया कर, इस तरह पिस्ते पिस्ते कर दूंगी तो। ए, पिस्ते हैं। करे। माला कदरी। चल, चल। बा में लेट हो रही है। ठीक है, बाय, नमस्ते। खुश रह, सदा सुहागण। माए। हाँ बेटा। वो तो सही में ना लेगी रपिये। लेगी कोनी? भीतर धरे हैं। फिर मरोड़ क्यां की दिखावै थी वा, ठा के बैग अर चल दी बणी। माँ, उस दिन वो रपिये मांगे थी ना, तो मैंने दबड़ कह दी थी। तो रोणी होगी थी, भुंडा मुँह कर लिया। या म्हारी मैं रूस के गई है। तू तो भड़कावै था बेटा, तन्ने बेरा तो सै वा इसी भोम भरी बक बक करण की सै वा। कच्चे दिल की सै वा। 50 लाख मांगे थी तो माँ कड़ै ले गई? 50 लाख? बता। उस दिन करोड़ करोड़ करै थी, मैं सोची न्यू मजाक करै या। बे, मवाए तो कम था ना, मजाक कोनी, सीरियस हो जावा तो। ये करा तो ही बता। कि मैंने उसका भाई घर पे गया, तो मैं खाता हूँ, दुआ दे आसमान। ठीक सै भाई, देख ले, समझ में आओ। नहीं। हाँ, मैं तो दवाई ले ली बेटा। ले लो। गला में दर्द हो रहा था। कर लो, आराम कर लो। ठीक है बेटा। छोरी, तू मान जा, ब्याह पाछे नाम करवा दूँ तेरे। ब्याह पाछे ते है। ब्याह पाछे क्यों नहीं? फिर खर्चा तो मैं ब्याह में लाऊंगी, ब्याह पाछे थोड़ी खर्चा लाऊंगी मैं। फिर बावली, एक बात बता, घर नाम ना करवाएंगे तो इसका मतलब तू ब्याह में ना आवो? फिर तो बात कर रहा है, पागल इंसान, चुप हो जा। इन्हें न्यू बेरा होना चाहिए, ब्याह ऊपर तै आ रहा है, कित कोर्टां में चक्कर काटां नाम करवाने खातर, बाद में किते भाज के जावां। हाँ। अरे बाबू, 50 लाख ले रही है तो 10-12 लाख ऊपर ला के दे देंगे। 10-12 लाख किस तरह? डबल की बात हुई थी, डबल होया तेरा है। हाँ, डबले देंगे बेटी। बत्तो। कोई ना, पैंडा छुटवा ले अपना। शर्म यो तो ब्याह करना सै। शर्म तो डट जाएगा के? एक बार डट जाएगा तो तू चौधरी बन जा चाहे तो। मेरी बात सुनो, ब्याह के थोड़े दिन रह रहे हैं, क्यों बीच में पंगे करो हो, ये अड़ जाया। या है ना, अपन किमे ना कर देगी, करवा दे इसका नाम, कोई ना। एक बात बताओ ना, छोरी तो ये भी आ रही है, इन्हें तो किमे मांगा कोनी। और तू बेबे एक बात बता, तू ब्याह में अड़ै भाई का ब्याह देखण आ रही है, तू लेण देण आ रही है? ते बात पीसे लगाऊंगी तो पीसे उल्टे कौन लेके दूंगी मेरे? अच्छी बड़े ब्याह कर तू, फिर माँ बापू तो ना प्या दे देंगे। आप पे तो बेरा नहीं ते देंगे, मांग के लेना पड़े। अरे बाबू, एक बात बताऊं हूँ तेरे तै, मेरी बात सुन ले, मतान नाम करा दे, मैं रे मतान का बुरके भरू खाऊंगी ते। हाँ, ठीक बात सै बेटा, करा दूंगी। हाँ, बस 1 करोड़ रुपये दोगे, फिर उल्टा दे दूंगी। तो बुआ, ब्याह पाछा करवा लिए। ब्याह पाछा तो उल्टा दे दूंगी, मकान ब्याह होते तो लपिए मिल जाएंगे हाथ में। हाँ, हो जाएगा, मैं कर दूंगी तेरा नाम, हो जाएगा। बस तो। ठीक सै फिर। ठीक सै। ए, वो भी कसर कौन छोड़ा है हम? तेरे तो बहम हो रहा है मकान का खामखा। ठीक से करवा दे इसका नाम, चल। बोलो, ता कोनी बात या है। बोलो, ता पे अगर तारी बात। शर्म तो इसकी सासू की, रूस बटेऊ की भाजगी। 50-50 लाख रुपये दिया कर कोई। ते बात करोड़पति गल की हूँ। करवा दूंगी बेटी, मन्ने तो कोर्ट में भी कौन जाना, अपना वो पड़ोस में पटवारी सै ना, उसके जाके करवाऊंगी तेरे नाम। हाँ, ठीक सै। ठीक सै। रहने दे तेरा बापू ने। ये सारे बीज बिघन के तन्ने ही बोए थे। अरे भी तू बोलण लाग रही है, माँ डट जा। ठीक सै, या भी मेरी छोरी सै और तू भी मेरा छोरा है, तेरा भी बतेरी जमीन सै। ठीक सै, कोई ना ले लेगी। ठीक सै, अड़ै तो रूसगी जा, इसतै अच्छा तो इसके नाम ही करवा दिया। ब्याह में ना होगी डाल की। नहीं तो तड़का कुणबा में बोलण जोगे ना रहांगे। न्यू कहेंगे, एक छोरी थी, वा ए ना बुलाई। तो मैं कितना हट गया, ठीक सै, ये तो राजी होगी। हाँ, राजी हूँ, मेरा तो हो रहा है। अरे छोरी हो, तम भी बता दो इब तै, लागे लोग 1 किल्ला और टका देंगे। ना भाई, हमने तो जो थम दोगे, हम तो वो ही लेके जाऊंगे, हमने कुछ ना चाहिए थारे ते। बस, या भूख तो सुना दे। नू के देखे है? कोई ना, इसकी सोच और सै बेटी, थारी और सै, बढ़िया। तू ये लेकर जाइए। या 50 लाख ले भी तो रही है बाणी। पीछे आले आदमियां की पीछे आली सोच पाया रे। तो चल आए कोर्ट में। ताल इब्बे ताल, ले। या तो इब्बे लेके मानेगी तो दी। चल, काढ गिला मोटरसाइकिल, चल। मैं तो मोटरसाइकिल अंदर मत नाई के जाके आऊँ। नाई तो तेत रहेगा, बाल तो कोनी तात पे। फेशियल करवाओ आयो। अच्छा, ठीक सै। चलो बाबू। चलो। चले बुद्धि, करियो। 2 घंटे हो रही, कित जा रही प्रिया? सारा टोह आई मैं, अजमेर और के भी टोह आई, परली गली में भी टोह आई, वो बावड़ती के बेरा कित लिकड़ गी। के बात बाबू, आ जाएगी, चारी होगी किते आड़े हांडने फिरने। और फिर एक बात और सोच लो तुम, ब्याह में पूरा खर्चा लगा रखा है उसने, न्यू ना हकवा न्यू चली जाएगी। माँ, खाणा में बता देते के बनाणा है। भाभी, आज तो हम बना लेंगे, फिर हम कल अपना घर चले जाएंगे। ए, के बात ना भाभी, तू ही बनाओगी यार आज, हम के रोज रोज आवें, तू ही बना के खवाओगी आज बढ़िया सा, हैं? कोई बात नहीं जीजी, मैं बना लूंगी फिर। हाँ। थारी भी नीत हराम हो री है छोरी हो। यो पंचायत करके बैठे, रुपये कोन देने के तमने? पैसे? क्यां के रुपये भाई? थारी छोरी ने लिए थे 80 लाख रुपये। 80 लाख रुपये? हाँ, और घर के कागज मेरे धोरे हैं थारे। भाई, न्यू के ढाल दे दिए तन्ने 80 लाख रुपये? म्हारे कागज थे घर के वो तो। वो कागज थे थारे, पर नाम उसके थे। अरे, 10 रुपया की बात थोड़ी है, 80 लाख रुपये हैं वे। कम से कम उसका दिमाग कै देख लेता, न्यू रुपये पकड़ा दे। दिमाग देख के रुपये नहीं दिया करते हम, कागज देख के रुपये दिया करां, ठीक है? और फालतू बकवास करने की जरूरत कोनी, अगर रुपये हैं तो रह लो, नहीं तो ढूंढ खाली करो। बेटा, हम कित जावांगे? ऐसी बात करने लग रहे हैं। किते जाओ, मन्ने के लेना देना, मेरे रुपये दे दो, रह लो। म्हारी मेहनत की कमाई तै बन रहा यो, म्हारे तै पूछ के थोड़ी दिए थे तुमने। मेहनत की कमाई तै बन रहा है यो। छोरे नै किस तरह पकड़ा है? ढूंढ ले रखा, के बात है? हमने मारेगा, ढूंढ ले रखा तो। निकलो इधर से। हैं, चलो। किसने पूछ के लिया था? मन्ने मजबूर ना करो, चलो इधर से। मजबूर ना करो। बेटा, इन तो आदत है। तेरे ने नाश करवाया यो घर का, सुन गी? बोले छोरी के नाम करवा दे घर, कित जागी, इब देख ले, होगी ना बेघर, काढ दिए ना घर तै अगले ने। बाबू, इब नू बता दो थमने कित जाणा है। दो पायां नै ठोड़ कोना नै, तो मेरा बाप ने तो घर जमीन देख्या था, पर नू कोना कि थम कति नंगड़ हो। मन्ने कित राखोगे थमने, रहण दो, जो पैरां जगह कोना। तो बेटा, एक बात सुन मेरे ध्यान ते। देख, जित हम रवांगे ना, उड़े तू रह लिए, और कोई ना कोई कमरा लेवांगे, मकान लेवांगे, चिंता ना करे। और इसका मतलब बाबू थमने झूठ बोली ना, पहली बता देते, एक बार घर का घर कोना, टाल कर देता मेरा बाप, तो जरूर थोड़ी था ब्याह करना। बेटा, झूठ के बोल दी? बोल रखी है। भाभी, इतना आगे होया सब कुछ जो होया। हाँ, ये तो आगे है, दिखण लाग रही रे। चलो, घर का घर कोना ले हाथ में। घर क्या कर? ए बेटा, मन्ने ना बेरा था, ना किसे घर आळां ने बेरा था, पर उन्ने कर्जा लेके गई वा। बड़ी झूठ बोलण की जरूरत ना है, मैं ना रहूं थारे गेल्या, मैं तो अपना घर ना जाऊं। मेरा अच्छा बेटा, एक मिनट, एक मिनट, सुनीता। ए बेटी, डट जा। के फायदा है माँ? के फायदा है? बेटा, के रोक लिया? नू कर स्याणी, उसकी प्रिया के ससुराल में चालां हां। तो तक भैया ने सारे ढूंढ का नाश कर दिया। माँ ने करवाया है। बिगाड़ी तो उन्ने, इतने रुपये देखी ना वा। और चल उनका घर ना चालांगे, बटेऊ धोरे। ये बेरा पाट गया, घर ना चालांगे, जब घर तै बाहर होगी जब, हैं? शर्म कर ले किमे। ये भी आड़े आड़े खड़े बतलाए थे, ओड़े तै भी टप जाएगी ते। या तो पहले पड़ी दिखे थी, उसने नू ही करना था, हम तो नाटी क्यों थे? बेटा, अड़े बैठे बैठे काम चल रहा है, चल उनके घरां चालांगे। किसी बात करे माँ, ब्याह का काम सै उड़ै, 70 तो रिश्तेदार कट्ठे हो रहे होंगे, अपनी तो होली है रे माटी, उनकी क्यों बेइज्जती करां जाके ना। तो इब किते इलाज भी है इन चीजां का? इलाज सै, चाल इब वो सीमेंट वाली टीन ल्यावां तीन चार, और टीन लगा के आड़े रहना पड़ा गली में। पर यो तो इतना रहा, वो गेट के ताला मार रखा, सारा सामान बाहर धर के आई हूँ गली में, उरे क्यों बैठे हो? तन्ने बेरा कोनी भोली बनन ला रही। क्यों या? तो घर टेक के उनको बेच के न रुपये ले आई। फिर ब्याह में रुपये तो जरूरी थे। के करे फिर भी हम दोनों रुपया इतने का। तो उसना तरते आई। फिर? रुपये ला रही हूँ पूरे। कितने? 90 लाख। 90 लाख? 90 लाख तू कड़ लाई? 90 लाख रुपये लाई हूँ बाबू के घर तै, डबल तरते तो दिए थे, बोला बिजनेस खातर तो दई थी। कितने रुपये मांगे धर वाला? कितने लेगी थी धर के ना? खड़ा हो पहले तो। भिखारियां की ढाल बैठ के दोनों। गोडे तोड़ दिए तन्ने म्हारे, भिखारियां की ढाल। करे तू के तेरे गोडे। कढ़वा दिए तन्ने। ले रे। 24 घंटे मजाक भावै तन्ने। ना कितनी बेइज्जती हुई है, पूरी गाल भरी थी आड़े, सारा सामान बाहर फेंक दिया और सब हंसे थे गली आले। सामान बाहर फेंक दिया और हम भी हाथ पकड़ के बाहर काढ दी। कितनी बेहूदी लुगाई है माँ, देखिए हंसण लग रही है। हंसण तो लाग रही हूँ, सामान किधर ते आयो मेले? परण पड़े घर में। देख। और उन्होंने मेरा मारे। नमस्ते। नमस्ते भाई। तम इस तरह, किस तरह इकट्ठे होए हो? किस तरह? ये बैंगन के बीज बोया ही तू ओड़े? के कर दिया? मकान ने बेचा ही तू, और क्या कर दिया तने? बेटा। मकान बेचे ही? 80 लाख रुपये ठा लिया किसे पे? हमने नू नाम करवाया था, मान ले मान जाएगी, ब्याह में रुक जाएगी, क्या ना बेच के फाइनेंसर ताई और म्हारे घर के ताला लवा दिया। हाँ, और मकान के भी ताला लगा दिया और म्हारे भी धक्के लगे, और भाभी भी चली गई जो ब्याही आई थी। हाय मौता, मुश्किल ते तो ब्याह होया था, बूझ आई सोर के। तो ब्याह ना ब्याह बराबर कर दिया मैं। उजाड़ दिया भाई का घर। मन्ने ते उजाड़ दिया। ये तो बात बता बाबू, तेरे ते कही थी ब्याह में मैं 50 लाख रुपये लगाऊंगी, हाँ पर लियो 1 करोड़ उल्टे देन की, क्यों जी? एक बात बताओ, ये तो दिमाग तै पैदल थी, तुमने 50-50 लाख रुपए देने की क्या जरूरत लाग रही थी? किसने दे दिए? तो और कितने ले आई है? म्हारा ढूंढ पहले बेच के जा रही है। हाँ, हम क्या तो बिठा रखे हो राड़े? अरे गली में बैठे इसके करतूतां कारण बैठे सां आड़े। म्हारा भी करगी काम या। माँ, यो नाश तो इन्ने करया, इन्ने कही डबल देंगे। हाँ। जब धुन चढ़ी इसके। इसने कही थी, इसने, या खड़ी है। फिर ते हो जा माँ, ते रोर पर रह लाने। सत्यानाशण होंदे क्यों ना मरगी थी? मैं तो बिना बेटी की रह ली हो रे। फिर इब रह ले। इब रह ले, इब तो आपे रह ले गलियां के बना दी भीख मांगण आली। भीख मांगण, ठीक है, सारे जने मांगण लाग जाओ भीख, मैं भी थोड़ी थोड़ी मांग ले। तू मर गए लो, तू भी मांग। फिर के हो गया, बुद्धि लो एक हुआ, घर तो बेटा है, तू थोड़ी मर गई। कड़ा और रुपये दे सारे। के किस ले तरह? मकान लेवां उल्टा म्हारा। ओ बुरे बुड्ढा सा ना, नहीं मकान लेवा दे, बांह में तरचा ला के आ रही हूँ मैं, पूरा फुल। बुढ़ापे में कड़े जांगे बेबे, माँ बाप रोड़ा पांडेंगे भी ये। फिर ते हो जा, रोड़ा पे भी तो आदमी धूमे रहे। इसका शर्म ना भी होती है। ठीक है, गलत थोड़ी क्या है। ते करना है बे। के करना, म्हारा मकान उल्टा दुआ दे। मैं तो इत्ते दुआ दूं, बेच दिया मकान तो। क्यों दी? म्हारे घर में रह लियो थोड़े दिन। कित सै तेरा घर? कित सै? 80 लाख रुपए ला रही हूँ ना, उसमें तो 20 लाख रुपया अपना मकान बेचा था ना जिसते, उसते देके उल्टा ले लेवांगे। अपने मकान में किराए पर रह लेंगे सारे के सारे। ए भगवान। बाकी रुपये दे दे ना, स्याणी ना बना घणी। किसने चाहिए बस? इनके बांह में ना जूती पत्तल भी धो के आ रही हूँ, जूठे लड्डू भी फेंक के आ रही हूँ गली में लोगां के। छोरी तो काम करे करे। तो फिर सोली लप्पिए भी लिया रे। काम रे। था, हमने तो ना लिया कोई। किसने, वो कौन लाया? पास से, म्हारे धरती बात। तन्ने कौन लाया साथ में? धक्के तो म्हारे भी लागे हैं इकट्ठे। के धक्के लागे थे? अपने घर ने बात जा तू बता ली। मेरे ना हाथ लाने की जरूरत ना है, तेरे से ले। इनने क्यों कहा है तू? छोरी मान जा, तू सबने मुंह माना गल है। मेरी धोती पारेगी के? पारेगी के? मेरी बात सुन लो, रहना तो म्हारे घर में रह लो किराए पे। 5000 रुपया एक महीने का किराया। ए भगवान, इसी बेटी भी पाओगी। भीख मांग लेंगी। तो मांग ले, भीख मांग ले, तू तो भीख मांगन जोगा है। ये कितने हाथ चल रही के? कतोरे, और दे दो तेरे। कतोरे के भी जरूरत कोनी। तो मैं भीख मांग लिए, पकड़। नू ना बोलता ही इसने नू पकड़ ले। सही कहे बाण, ये दिन तो खाने थे म्हारे। ना गई थी। मसा मेरा छोरा का ब्याह था, तेरा सुहान कोनी हुई। ठीक है, इस मौता गेल तो भी जिंदगी खराब थी उसकी, ऐसो चली गई, बढ़िया हो गया। बाकी तो मजे ले लिए, लड्डू खाए, मिठाई खाई, बतेला। आड़े किम्मे भी ना होया, तो भी घर बैठे बैठे। चल सना, अपना घर सुरवा के लावांगे 20 लाख रुपया। इनके रुपये दे दे बाकी। इनके किराए पे ले लियो, किराए पे बात कर लियो, बाकी कोई चांस नहीं है। न्यू के चालां बाबू, चाल भीतर चालांगे। बटेऊ दवावैगा रुपये, न्यू के कती ए बेहुदी है या कि किसे की भी ना मानेगी, वो घर ने छुटवा लेंगे। चल भाई, न्यू कर, एक काम करो, अगर या ना जाओ ना, ना पीसे दे म्हारे ताईं, तो आड़े पीढ़ा घाल के बैठ जाओ, देखां ही नहीं देगी के। बटेऊ आपे दुआवैगा। न्यू बैठे काम थोड़ी चाले है। हाँ।